सेन राम राम, म जाधव संतोष। आज जय सेवालाल टीवी आपण बंजारार वेशभाषा, आपण कल्चरेन बचावणु केताणीन, आपण समस्याल काई रतो भी प्रभुत्वम दृष्टिन ले जाणु केताणीन, आपण अजी आंग जाणु केताणीन, आपण तो देशेर माई छा, मोत्तम 120 कोटलूर माई 12 कोटल जनाभा छ जकोणीन, आपण गिरिजन बंजारा आंग ले जाणु केताणीन, आज आपण काई एक इंटेलेक्चुअल्सेन, आपण पॉलिटिकल लीडर्सेन, आपण समस्याल प्रभुत्व दृष्टिन ले जारे जको, इंतक मुंद आपण समस्याल सॉल्व किदे जे लीडर्सेन भळते जारे छा। अब आपण ती पाटू, आपण बंजारार मुद्दु बिड्डा, आपण महबूबाबादेती एमपीगा गेलुस्ताणीन, केंद्र मंत्री पदवी करताणीन, आपण गिरिजनेल काई एक अंडगा रो जकोणीन लीडर पोरिका बलराम नायक सार छ, सारे ती वाते करताणीन, आपण बंजारा संस्कृति पर, ए टीवी चैनल पर अभिप्रायम लेला। राम राम सार। राम राम भैया। अब ये टीवी चैनल जय सेवालाल टीवी कन तम न्यू इंट्रोड्यूस कररे छो ये टीवीन। ये टीवी सेवालाल महाराज आशीषुलेती, आपण भवानी याडी आशीषुलेती, मेरामा याडी आशीषुलेती, तप्पकुंडा वारी आशीषुलु, अरे तमा TV room channel पर रचा याडी आशीषुलु। से जाते हुए जो आपण माई छे, ओल्ड एजेन रेदे, कुणी तो भी रेदे आपण वाळा, उंदर सेर याडी, भ्यानेर, बाईर, सेर आशीषुलु तमार टीवी पर तप्पकुंडा रचे। हम भी तमार टीवीन आंगल ले जाणो कन भगवंतुड़ेन हाथीराम बाबाजीन कोरते हुए, ओर आशीषुलेती, हाथीराम बाबार आशीषुलेती, तप्पकुंडा काई कन कन कतो, सेवालाल महाराजेर नामे पर टीवी आजे ताणु इंडिया मा छे छा। ई टीवी एक दाड़े पर नेशनल वाइज, हर एक state wise when ई टीवी मुंदुगा, से टीवी ती मुंदुगा रकन म केरो छु। काई कन कतो, एक बंजारा भाषा, देशमा एकज भाषा, म सारी देश फरमेलो। पंजाब रेदे, हरियाणा रेदे, हर एक स्टेट मा फरमेलो जको छु। जेर घाली हर एक स्टेटेर एकज भाषा छ जको, लैंग्वेज छ जको, जात आपण एकज जात। जेर घाली ई टीवीन तम आंगल आये छो, तप्पकुंडा सक्सेस वेन। एक दाड़े पर सेवालाल टीवी कतो इंडिया मा आज एनडीटीवी केले, आज ईटीवी केले, ओतिन मोट TV channel publicity वच कन म केलेरो छु। काई कन कतो, तमार फोन कीदे जाड़े, सेवालाल महाराज टीवी तमार हम एक चैनल इंट्रोड्यूस कररे छा कन तो कीदो जाड़े, इंट्रोड्यूस को ना। ई टीवी चैनल तो आज सेवालाल महाराज कन कतो देशिया मोत्तम, एक राष्ट्रमे कोनी, इत्ते कोनी, सारी देशेन सेवालाल महाराज मालम। साई बाबार पच सेवालाल महाराज भी एक भक्तुडु। राघवेंद्र स्वामीर पचता साई बाबा, जीजसेर पचता आपणो सेवालाल महाराज, उंदर एक शिष्युडु, उंदर भक्तुडु, सेर जीजस केले, तार अल्लाह केले, मोटे मोटे मुस्लिम्स भी छे, पंडितलु जो समाधि वेगे छे, उंदर जोड़ इक्वलगा, उंदर लारे बंचो जको सेवालाल महाराज छे। जेर घाली राम राम महाराज, असे रासबले आपणो एक नीतिगा, एक आच पद्धतिगा जावणो कन कजो कॉन्सेप्ट ती, तमारे आचो कॉन्सेप्ट लाये ती तम सेवालाल महाराज कजो टीवी, तप्पकुंडा ऑल इंडिया मा, सेमा पार्लियामेंट असदा, तमार टीवीन तप्पकुंडा इंट्रोड्यूस करेर आपण प्रयत्न करा, तमार लारा म डेफिनेटगा रूचु। ये टीवीन सारी भारत देशमे पब्लिसिटी वजू करा, मोट चैनल वजू करा, तार एनडीटीवी रेदे, उज्जेक रेदे, उज्जेक रेदे, उंदेती मोट चैनल आपण करेर। आज हिंदू पेपर केले, Indian express paper ती, कुण टीवी, मोटी मोटी टीवी, कुण चैनल जारे छको, एनडीटीवी, जू ये चैनलेन मोट जायेर कोशिश आपण करा। राहुल गांधीनी भळा, उज्जेकीनी भळा, सोनिया गांधीनी भळा, पार्लियामेंट आवना तम आओ, म तप्पकुंडा तमेन म इंट्रोड्यूस करानी टीवी चैनलेन, कतराई को देशमे एक आच चैनल अन ओर जातु हुए, ये देशमे ग्वार भाईर एक लैंग्वेज एकज रच के, कन कजो कॉन्सेप्ट छदा ये देशमे मालम वेणो। जेर घाली ई टीवीन तप्पकुंडा आपण देशेर एकज लैंग्वेज छ जेर घाली तप्पकुंडा ई टीवी आंग जावच कन म केलेरो छु। तम रास गोप्पावाडिया ई चैनलेन तम मुंदु ले जारे जको, तमेन भगवान सेवालाल महाराजेर तप्पकुंडा तमेन आशीषुलु रचे। ये टीवी लारे हर एक ग्वार भाई, हर एक आज 12 करोड़ेर ग्वार भाईर, येर माई ऊपिरी, उंदर एक वॉइस, उंदर एक स्टेमिना तमार टीवी लार रच कन म केते हुयो, आपण ग्वार भाई मा फर्स्ट मा ट्राइबल या भेळे जना 77 या, अंत तेलंगाणा मा वाग्या नायक केले, रमणी बाई केले, जना रवींद्र नायक केले, रास पोराटम करन, आपण कांग्रेस पार्टी ती केले हमार पार्टी मा, जना इंदिरा गांधी 77 या ग्वार भाईने ST या भेळे जेर घाली, ओरांग आपण ST या राखोनी, जेर पछेती जाय छे, जेर घाली राज स्टेट या, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश राज स्टेट या आपण OBC या छा, जेर घाली सेन एक ट्राइबल या भेळन, ये टीवी द्वारा एक अचीवमेंट आणि भारत देश मा मोट टीवी वच कन म केतो हुयो, ये टीवी तप्पकुंडा हाथीराम महाराज, बालाजी बापूर, हाथीराम महाराज आशीषुलु रच।